स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, आज मैं अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ, वो हा शाम से करत हूँ, कारण कि सुबह से तो मैं नहीं कर पाऊँ, तो ओकर कारण मैं हा अपन ब्लॉग की शुरुआत ला मैं शाम से करत हूँ। तो फिर आज मोला जाना हे मोर जेठ जी के यहाँ शादी मा। तो आप मन ला वो दिन कार्ड दिखाए रहे हों ना कि ए दिन मोर रिसेप्शन में 2 तारीख के मोला जाना हे करके। त आज वो दिन हरे, त मैं हो रिसेप्शन में जावत हूँ। तो जाके मैं हा तैयार हो जात हूँ मोर जेठ जी के शादी में जाए के लिए। तो चले संगवारी हो, मैं तैयार होके आप मन ला मिलत हूँ। तो संगवारी हो, अब मैं हा शादी में जाए के लिए तैयार हो चुके हूँ। तो आप मन ला वो दिन शादी के कार्ड दिखाए रहे हों ना कि ए दिन हमन शादी में जाबो करके, त आज ओकरे हमन ह शादी में जावत हन, पर हमन ह बारात में तो नहीं पहुँच पाए रहेन, पर आज ओ भैया के रिसेप्शन हरे, त आज हमन ह रिसेप्शन अटेंड करे बर जावत हन। त मैं तो तैयार हो गए हूँ और वो साइड मम्मी भी अभी तैयार होवत हे और पति देव भी तैयार होवत हे। तो चलो आप मन ला मैं ह दिखावत हूँ। कहाँ जी? हाँ जी। तो ये देख ला, यहू अभी तैयार होवत हे। काला काट से फाउंडेशन चुपरत हे। प्राइमर रे, प्राइमर। प्राइमर हरे। कर भैया मेकअप तोरे दिन। तो ठीक है, चलो अभी यहू तैयार होई, तहानी अब मम्मी तैयार होई, ओकर बाद में फिर हमन हा निकलबो। त आप मन हमार वीडियो में बने रहू, वहाँ के भी मतलब पार्टी में जाबो ना, ओला भी आप मन ला मैं हा दिखाऊँ। तो ये देख लो आप मन हा, पति देव अभी ये देखो रेडी हो चुके हवय। अउ ए साइड में मम्मी तको तैयार हो गए। देख तो मम्मी एती। ये देखो। बाय। हाय, हाय। हाय। हाय, मम्मी तो संगवारी हो, चलो पार्टी में चलो, कैसे माहौल रहिथे, आप मन देखे बर वीडियो में बने रहो। तो चलो हमन वहाँ चल के दिखाथन कैसे पार्टी। अब मम्मी भी एती अपन साल वाल के जुगाड़ चलत हवे। पार्टी में हमन हा श्रीनगर के कोई भवन है, वहाँ जाना है। महेश भवन, महेश भवन। महेश भवन, तो वहाँ जावत हन अभी, तो हमन वहाँ पहुँच के आप मन ला दिखाथन। चलो तो फिर आप मन हमार वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हैं भवन, जहाँ शादी होवत है। तो चलो आप मन ला दिखाथन अंदर। तो ये देख लो आप मन हा, ये हरे पार्टी के मेन गेट हरे, जहाँ पे बहुत ही सुंदर सजावट होए, डेकोरेशन बहुत ही प्यारा होए, मस्त लाइटिंग भी लगे हुए है। और देखो कितना प्यारा प्यारा मस्त झूमर भी लगे हुए है और फ्लावर भी लगे हुए है। और ये साइड बैगनी कलर के ना लाइटिंग से भी डेकोरेशन हो है। और ये हरे हमार देवांगन परिवार आपका हार्दिक स्वागत करता है करके पोस्टर तको लगे हवे। और ये साइड मोर जेठ जेठानी मन है ना फोटो तको खिंचावत हे। अपन एंट्री होए ना गेट मइच के पास मन हा अपन फोटो खिंचात हे। तो फोटोग्राफर भैया मन हा देखो फोटो भी खींचत हे मोर जेठ जेठानी के। तो चलो अब पार्टी के अंदर हमन हा चलथन। तो देखो मेन गेट के जस्ट अंदर आते ही कितना सुंदर यहाँ पे भी डेकोरेशन हो है मस्त। ए साइड आ सकते हो ना, ए साइड करके जा सकते हो, दो साइड से रास्ता बनाए हुए हैं। तो अब मोर जेठ जेठानी के एंट्री तको होने वाला है। तो मोर जेठ जेठानी के एंट्री कैसे होवत हे, तेकर देखे बर आप मन हमार वीडियो मा बने रहा। त अब मोर जेठ जेठानी मन हा पार्टी के अंदर में तो आ चुके हवय। त यहाँ पे ना बुलेट ला बहुत ही सुंदर सजाए हुए, देखो मस्त फ्लावर से, फूल से सजाए हुए हवे। त बुलेट के द्वारा ही ना ओमन स्टेज में एंट्री लिही। तो सबसे पहली ओमन है ना फोटो खिंचावत हे कि यहाँ पे फोटोग्राफर भैया मन बोलिस कि यहाँ बुलेट में फोटो खिंचाओ करके, तो यहाँ पे ओमन ना फोटो खिंचात हे, पोज बतावत हे। JES in the mix. Mix. त मोर जेठ जेठानी मन हा स्टेज में एंट्री करे के लिए अपन बुलेट मा बैठ चुके हवय। त चलो आप मन हा देखव। अब दूल्हा दुल्हन मन ह तको स्टेज म पहुंच चुके हवय। त देखो, स्टेज के डेकोरेशन भी कतना सुंदर होए, मस्त फूल से पूरा सजे हुए हे और लाइटिंग भी लगे हुए हे। त मोर जेठ जेठानी मन ह तको संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे सजे हुए में, आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ स्टेज के साथ साथ म ना मोर जेठ जेठानी मन ह तको ए स्टेज के शोभा ला ना बढ़ा दे हे संगवारी हो। तो तो चलो, तो फिर आज आप मन ला मैं ह अपन ससुराल फैमिली से मिलात हों। तो ये हरे मोर बुआ, अउ ये हरे ओकर समधिन, अउ ये हरे मोर बुआ के बेटी हरे हा। तो यहाँ पे हमन ना सब वीडियो बनावत रहेन बैठ के, अउ ये हरे मोर जेठ जी के मम्मी, मतलब कि दुल्हिन के सासू मम्मी हरे। तो यहाँ पे भी ना हमन ना चलो यादगार के लिए ना वीडियो बना लेथन करके ना वीडियो अउ फोटो हमन ना खिंचात रहे हन। तो ओकर बाद में ना यहाँ पे दुल्हिन दूल्हा मन के, मतलब कि मोर जेठ जेठानी मन के जयमाला होवत हे। त एमन हा सबसे पहली देखव, मोर जेठानी जी हा मोर जेठ जी के में वरमाला डालिस हवय, अउ मोर जेठ जी हा मोर जेठानी में। अउ आप मन ला अभी जो बुआ से मिलाए रहे ना, ओकरे मन हा तीनों बहू हरे, मतलब कि मोर तीनों जेठानी हरे, अउ इकर मन के मैं अकेला देवरानी हरव। तो चलो, तो फिर आप मन ला अउ मिलावत हव। तो ये हरे मोर बुआ के बेटी हरे, अउ ओकर दमांद हरे ये हा। त अब आप मन ला तो मैं ह अपन कुछ फैमिली से मिला डले हव। त ओकर बाद में ना हमन जावत हन अपन जेठ जेठानी, मतलब कि दूल्हा दुल्हन से मिले के लिए। तो यहाँ पे ना स्टेज की सीढ़ी ला ना बहुत ज्यादा ऊपर बना दे रहिस हे। त हमन मम्मी अउ मैं ना हंसत रहेन, कइसे चघबो अइसे करके। त ओ साइड पति देव ह हमन के वीडियो बनावत रहिस हवय कि देखो एमन ह कइसने चढ़त हे करके। तो मैं ह तो चढ़ गेंव संगवारी हो, पर ए साइड देखो हमर मम्मी ह तको सीढ़ी चढ़त हे। त ओकर बाद में हमन जावत हन देखो दूल्हा दुल्हन से मिले के लिए। त हमन स्टेज के ऊपर तो चढ़ चुके हन। तो ये देख लो आप मन हा स्टेज के ऊपर से पार्टी के नजारा हा कतना सुघर लगत हेवे, कतना मस्त लगत हेवे। सब झन ह मस्त, अउ ऊपर से फैमिली मन के साथ म ना अउ बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे। त हमन ह देखो मम्मी ह अपन दूल्हा ला मतलब कुछ भेंट देना रहिस हे, ओ भी दे डलिस हे, अउ स्टेज म मम्मी ह फोटो खिंचात हे। ओकर बाद म हमू मन ह मोर जेठ जेठानी से मिले हन अउ फोटो खिंचावत हन। त देखो मोर जेठानी जी ह कइसे पोज देवत हे तेला। अब हमन ह दूल्हा दुल्हन से तो मिल डले हन, ओकर बाद म हमन सोचेन कि चलो कुछ खा लेथन करके। तो सबसे पहली यहाँ पे हमन प्लेट लेवत हन। तो देखो महू प्लेट ले डले हव, ए साइड म मम्मी तको प्लेट लेत हे। तो ए साइड म मैं यहाँ सबसे पहली मोला खाना रहिस हे डोसा करके, वो हरे मोर फेवरेट। तो फिर यहाँ पे देखो मैं देखत हव कि डोसा कब मोर पास आही, मोर थाली में आही करके। तो फिर यहाँ पे मस्त बनत हे, मोला तो वेट नहीं होत रहिस हे डोसा के। तो देखो प्लेट ला पकड़ के बहुत टाइम से खड़े तको रहे हव। तो चलो अब आप मन ला मिलात हव मोर फूफा जी से। तो ये हरे मोर फूफा जी हरे, अउ वो साइड में मम्मी अउ मैं हमन है ना थोड़ा दूर में खड़े रहे हन, काबर कि यहाँ पे ना मोर बहुत सारा जेठ जी मन रहिस हे ना, तेकर कारण मैं मम्मी के साथ में रहे हव। अब पति देव हा वीडियो बनावत रहिस हेवे। तो हमला फाइनली डोसा मिल चुके हवय। अउ ये साइड देखो मस्त पूरा खाना पीना के इंतजाम तको रखे गे हे, मतलब कि पार्टी के दोनों साइड मा। अउ मैं ह अपन खाए के स्टार्ट कर चुके हव। त देखो कइसे खावत हव तेला, अउ का का खावत हव तेला भी आप मन ह देखो। तो तो ये हरे मोर बड़े बुआ के ओकर बेटा अउ बहू हरे, मतलब कि मोर जेठ जेठानी हरे। तो यहाँ पे देखो जलेबी कतना मस्त तलत हे कढ़ाई में, मोर मुंह में तो लालच आवत हवय। अउ ये साइड में आइसक्रीम, मजा आ जाथे संगवारी हो आइसक्रीम खाए के। अउ ये साइड में हवय दबेली, हे नहीं? अउ ए साइड में बनावत हे चाट। तो चाट कोन कोन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। तो फिर ए साइड में ना मोला खाना रहिस आइसक्रीम, त महू आइसक्रीम लेके आ चुके हंव। देखो कप म मंगत हंव कि कब मोला आइसक्रीम मिलही अउ त कब जाके मैं ह ना खाऊं करके, काबर कि मोला मिल्क वाला आइसक्रीम ह ना मोला बहुत ज्यादा पसंद हे। तो फाइनली कब मिलही संगवारी हो? तो देखो मोला आइसक्रीम तको मिल चुके हवय। अउ ये देखो मैं खुश हो गे हंव, मोला मिल्क वाले आइसक्रीम मिल चुके हे करके। अउ पति देव ला ना तको लालच देखात हंव कि ये दे चल खाबे का, ऐसे करके फिर महू ह खात हंव आइसक्रीम। त अब पति देव ह तको ना संगवारी हो मोर देख के उहू महू आइसक्रीम खाऊं करके उहू ला डले हवय। ओकर बाद ना मैं खात हंव चाउमीन, अउ ए साइड मम्मी खात हे आइसक्रीम। संगवारी हो, अब शादी के रिसेप्शन भी, मतलब हमारा खाना पीना भी हो गए हे, दूल्हा दुल्हन से भी मिल डले हन। त अब बहुत ज्यादा रात हो गए, लगभग 11, 11:30 बज चुके हे। त अब हमन जावत हन अपन घर। तो चलो फिर आप मन ला मैं अपन घर जाके मिलहूँ। तो मम्मी ह बांधत हे स्कार्फ, देखो तैयारी करत हे जाए के। ठंडी हे ना, तो बस मम्मी स्कार्फ मतलब निकालत हे, स्वेटर वेटर पहले जुगाड़ करके लाही। त संगवारी हो, हमन पार्टी से एंजॉय करके हमन घर पहुंच चुके हन। तो फिर मस्त फैमिली वैमिली से भी मिलना होइस हे, त फिर बहुत अच्छा लगे। और यही तो मौका रहथे फैमिली मन से मिले के, सब झन मिल जाथन एक साथ में, एती वेती कहीं जाए के जरूरत नहीं पड़े, सब फैमिली एक साथ मिल जाथन, है ना जी? तो खूब एंजॉय करन हमन पार्टी में, खूब मजा करे हन। आप मन तो देखे हो वीडियो में। अउ दूल्हा दुल्हन से भी मिले हन, उहू ला आप मन देखे हो। त आज के हमर ब्लॉग हा बस अतने तक रहिस हे। अगर आप मन ला हमर ब्लॉग पसंद आए होही त लाइक कर दू, शेयर कर दू अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। हाँ, अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल में जरूर प्रेस कर दू। अउ आप मन अपन फैमिली में ज्यादा से ज्यादा शेयर करहू, ताकि हमन ला थोड़ा सपोर्ट मिले अउ हमन थोड़ा आगे बढ़ सकन। हाँ। तो आप मन हा जरूर शेयर जरूर करना है आप मन ला। अउ घंटी के बेल आइकन ला ना ऑल में जरूर सेट करहू, ताकि जब हमर नवा नवा वीडियो आए ना, तेकर नोटिफिकेशन ना संगवारी हो आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर रात बहुत ज्यादा हो गए हे, तो फिर आप मन से यहीं पे विदा 12 बज गए रात के। 12 बज गए हे। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। Bye bye. Good night, शुभ रात्रि।